निमित्त, हा, म्हणजे पुण्यतिथी। वा, वा, वा। आणि पुण्यतिथी भाग्यवान वच महाराज। हा। भाग्यवंत घर भजन पूजन, भाग्यवंत घर भजन पूजन। भाग्यवंत घर भजन पूजन। भाग्यवंत घर भजन पूजन। त्याची वाट भाव रघुनंदन, त्याची वाट भाव रघुनंदन। त्याची वाट भाव रघुनंदन। त्याची वाट भाव रघुनंदन। भाग्यवंत घर भजन पूजन, भाग्यवंत घर भजन पूजन। भाग्यवंत घर भजन पूजन, भाग्यवंत घरी भजन पूजन। त्याची वाट पावे रघुनंदन, त्याची वाट पावे रघुनंदन। त्याची वाट पावे रघुनंदन, त्याची वाट पावे रघुनंदन। मध्यम, कनिष्ठ, मध्यम आणि उत्तम। देखो, कतरा भाग्यवान छ आणि भजन पूजन कसे करता छ? ई स्वतःरो हित करे करता छ, येर ओर टीका करे करता भजन छेनी। आणि भजन केरो करणो? हा। वो परमपिता परमात्मारो करणो। कारण सेरो मालक एक छ। ओम ओम काई भेद करेर गरज छेनी। हा। आणि साईबाबा सुद्धा केमेलो छ की सबका मालिक एक। आणि ऊ परमपिता परमात्मा ऊ कसो छ? हा। आणि ओर भजन कुवाच? सुमरण करल रे हिरा जलमया अनमोल। सुमरण करल रे हिरा सुमरण करल रे सुमरण करल रे। मानव जन्म एक वरदानी। मानव जन्म एक वरदानी। केरो हित तू कर। सुमरण कर। सुमरण करल रे हिरा जलम अनमोल। हिरारो जलम छ, बार बार छेनी। पण मामा, झिलतमत किसनो। सुमरण करल रे। ध्यान करल रे। तुला तारो काई रंगेरो, तारी रूप यमाजी सारो, भगती करला रे। सुमरण करला रे। तुला तारो पुण्य तत्वेरो, येरो वेद स्वतः जाणेरो, भगती करला रे। सुमरण करला रे। भक्ती मार्ग हे साधू संते गंती मळच। आणि ई जे बापू गोच, हा, ई साकार वेतो। वा, वा। बापू अंगाडी, हा, साकार वेतो। अब निराकार वेगो। वा, वा। निराकार साकार तू ही है। हा। निराकार साकार तू ही है, ये ज्ञान कहते हैं कबीर। वा, वा, वा। ये भजनेन सांभळताणी धर्मा राठोड येनु सामुती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। निराकार साकार। हा। कारण आई जो कोणी शरीर छ नी साकार छ। वा, वा। आणि एकना ई शरीर सुटगो, हा, निराकारेम जान भळजावच। आणि निराकारेरो अर्थ असोच महाराज, हा, एकदम सेवेन निराकारे आळेचा। वा, वा। ई फक्त नाम रूपेती लार उर जाया आणि शरीर रूपेती सारी चल जाया। वा। एकाक देना सेवेन भंदावळेचा, ई आपणे कधी भुलागो। हा। तो मामा सुमरन करला रे। भजन करला रे। काया सारी। तीन गुण जाण काई। हारी न जाण रे। मामा, इरे की, ये जन्मे माताणी मनक्या कबार कष्ट करच, पण खरोखर जर केला गे, ये मामार जर विचार जर किदे, कारण ई जो कोणी शिवभक्त तो। आणि भक्ती करताणी सफल वेन आवडा धनवान मनक्या रेताणी, एक मंदिरे भगवानेर नाम भक्ती करताणी सफल वेताणी चले गे, ये लोकूर नाम रच। आणि भक्ती कहा किदे साधू संत, ये मार्गेन सारी लोक लागी छे। हा? आणि भक्ती करताणी जीवन सफल करी जाय करताणी। अब एक भजन बोलू छू तीच कडीरो, मार टाइम कोई वेगो कोनी ध्यान। हा? वेगो सर। बोला सर। समजरो मारो रे, येत कोई छेनी हमारो रे। एका समजरो मारो रे, एका समजरो मारो रे। गजानन राठोड येनु सामुती 51 रुपया सप्रेम भेट। कोणी आप काय शेष साळच। का समजरो मारो रे। एका माया मा फसारो रे। ये भजनेन सांभळताणी हमारो काका तिरमाक चव्हाण आणि जगदंबा याडीरो भक्त, येनु सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा, ओंदूर सातोसात समाधान राठोड हमार साळो, येनु सामुती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। का समजरो मारो। छेनी। वा, वा, वा। ई काया फक्त हरीर छ। हा। आणि भजन ओर नामेर वेई चाये। वा, वा, वा। का समज रो मारो रे। जरी आपण काया जर रेती, हा। ई काया छोडतानी बापू जाते कोनी, वा, वा, वा। नाशिवंत, हा। देह नाश पायेवाळो, वा, वा, वा। एक दन एरो काई कोनी वेवाळो, हा। आणि जर किदे भक्ती तो सफल जीवन वेई जाय। वा, वा। का समज रो मारो रे। जन कबीर के लागो, शब्द लिखाना, शब्द बखाना, सब शब्दों का खेल। वा, वा, वा। सब शब्दों का खेल। हा। अतरा केताणी, हा, मार सेवा इथं समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।